रीती आपणे कन तो देव बी रेनी वर कन। लक लक करेवाळ भकम छा असे, कोई आचो, कोई भला केद, पण आपण सत्य छोडेर छेई छा। करतानी सेन के चालू विषय पर लखन वामन चव्हाण ये सामुती 21 रुपया भजनी मंडळ बहुमान छ। तो असे तरार सेनी काई, प्यारे सज्जनो, संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना गधे की तो दो दो लाता खा जाए। तो असे तरार सेनी काई, ई संगत जे छ, तो मनक्यान वरे हातेम छ, मनक्यान संगत कसे प्रकारे करणो आज जेर जेन कळच। आज ई डोकरी याडी चलगी, ये राठोड परिवार दुःखी परिवार। आज ई दुःखी वेगो, ई परिवार दुःखी वेगो। कहा की टाइम वेतो तो भक्कम वेतो आवगो। म एक भजन बोलू छू, पण हमारो महाराज आर्मी रो, वो महाराज भजन बोलिए, ती भजन वो बोलिए, पण जे आंगेर जे व्यक्त छ, मंदूर कार्यक्रम सुरुवात हुई। कारण भजन रूपी सेवा काय कच, मांडवा सोबेनी मारी याडी बिना। अर्ज आवच याडी पुना पुना। मांडवा सोबेनी हासी याडी बिना। हे अर्ज आवच याडी पुना पुना। एक नंबर दिखा रे। अरे वा। अर्ज आवच याडी पुना पुना। हे आंगणो सोबेनी हासी याडी बिना। अर्ज आवच याडी पुना पुना। अरे वा। असे तरार वो याडी रे, हा, ई दुःखी वेगो जात राठोड परिवार, ए परिवारेम छेनी काई, उंदुरो आंगळो ठालो छ। उंदुरो आंगळो ठालो छ। कतराई वय वृद्ध वे जाय रे। मनक्यारो प्रेम केवळ आसो रच, ऊपर जतले जीव एम जीव जतले प्रेम रच मनक्यारो। हा, ऊ डोकरी आस र, ऊ कोई जर देखली ते ओन कन बलाव। कन बलाव। ओन पुछवातेरी कमी कोनी रह। ओन पुछवातेरी कमी कोनी रह। एवढी ओवडी ती कोई काही जर लाय तो ओर मुठे हात रेतो तो। कारण ऊ डोकरी आते लगा साई। कहा की अतरा भला रेर नंतर बी, अतरा भला करेर नंतर बी, लोक छेनी अतरा भला टिके नी, पण ओरकन छेनी काई असो विषय र, ओरकन असो विषय र, ओरकन समाधानकारक र। समाधानकारक र। बबलू छोरी तो डेली सताव। डोमी जेरे पुडा खारी, डोमी मार का कोण नाही। हनु करे के देती हूँ। आवडी वो याडी मा छेनी काई ताकत वेती, करन छेनी काई वो याडीरो उद्धार वेगो। मांडवा सोबेनी हासी याडी बिना। हे आंगणो सोबेनी। अर्ज आवच याडी। असे तरार छेनी हमारो वामन भाऊ चव्हाण एर सामुती 21 रुपया। वसोज हमारो लखन भाऊ चव्हाण, ए भाऊ रे सामुती 21 रुपया करतानी भजनी मंडळीन बहुमान छ। चालू विषय सुरुवात। असे तरार ऊ याडी, ए राठोड परिवारे माईती चलगी, करतानी कच, नक नक पोती पोत।